के दिन हमर सबके लिए, छत्तीसगढ़ के 2 करोड़ जनता के बर खुशी के अवसर है कि आज एक नया अध्याय और वो अध्याय के परंपरा छत्तीसगढ़ के निर्माण और नए राज्य के निर्माण के साथ छत्तीसगढ़ ला विधानसभा में वो गौरवशाली क्षण, जब छत्तीसगढ़ी बोली ला हमर छत्तीसगढ़ के राजभाषा के दर्जा और दर्जा मिले के बाद आज आयोग के गठन और ओकर प्रथम हमर अध्यक्ष आज अपन कुर्सी में बैठ के पेन और कॉपी धर के छत्तीसगढ़िया में पहला वोट लिखे के काम शुरू करे हे। मैं श्यामलाल चतुर्वेदी जी ला ये अवसर पे बधाई देना चाहता हूँ। मोर डहर ले, जम्मो छत्तीसगढ़िया डहर ले और देश में रहने वाला, दुनिया में रहने वाला सब मन की तरफ से बहुत बहुत हार्दिक हमर शुभकामना। सम्मानीय सांसद रमेश बैस जी, विभाग के मंत्री बृजमोहन जी, लोक निर्माण मंत्री राजेश जी, महापौर जी, डॉक्टर सुरेंद्र दुबे जी, सचिव चतुर्वेदी और आप सब छत्तीसगढ़ी भाषा के, छत्तीसगढ़ के हमर जतका विद्वान, स्वतंत्रता संग्राम सेनानी, पत्रकार बंधु, आज के दिन और आज एक शुरुआत, और शुरुआत ये भाषा ला विधानसभा में हमन शुरुआत करेन और विधानसभा में, विधानसभा के आखिरी सत्र के पहले सत्र में ये बात के निर्णय होइस कि सबसे पहली छत्तीसगढ़ी बोली ला यदि सम्मान मिले तो छत्तीसगढ़ के सबसे बड़े और जेन पवित्र स्थान है विधानसभा, तो पहला शुरुआत छत्तीसगढ़ के विधानसभा में छत्तीसगढ़ी में बोले के, छत्तीसगढ़ी में लिखे के और छत्तीसगढ़ में ओकर रिकॉर्डिंग के सारी व्यवस्था और ओकर संसदीय कार्य के एक डिक्शनरी के शुरुआत विधानसभा में होए हे। एक अच्छा शुरुआत वहां से, विधानसभा से प्रारंभ हो चुके हे। अब कोनो सदस्य, कोनो विधायक, कोनो मंत्री अपन जवाब छत्तीसगढ़ी में दे सकत हे, कोनो अपन समस्या ला छत्तीसगढ़ी में वहां विधानसभा के डिस्कशन में, भाषण में कर सकत हे। ओकर रिकॉर्डिंग पहले नहीं होत रहिस हे, अब सारा रिकॉर्डिंग और सारा संग्रहण और ओकर डिक्शनरी भी एक विधिवत ओकर शुरुआत छत्तीसगढ़ के विधानसभा में हो गई। और उसके बाद छत्तीसगढ़ी भाषा ला अउ गांव-गांव तक, आम आदमी के जबान तो है, मगर ये हमर सरकारी कामकाज के भाषा बने, ओकर लिए दो तीन महत्वपूर्ण काम आयोग के अध्यक्ष और आयोग ला भी करना है, हम सब ला मिल के करना है।